जोहार, ओलगदन होरमारिन। मॉडल क्वेश्चन कमचकन चिचका रहचकन, अदिगी उत्तरा जे रई आद नीम बेद्दका मनोर, अरा निम्है एग्जाम जे रई नेला मन्ना बोरी, 11th की टर्म 2 की एग्जाम मन्ना बोरी, अदिगी संभवतः निमा ख़क्खरा केरा होते, पहें जो कालरन आर गे मला हूँ ख़क्खरा लक्की रई। पहें ई जे मॉडल क्वेश्चन कमचका रई, इदिगी उत्तरा हूँ एंगा तेंगना रई। ती पत्त नू ओन्टा बोनेन, कि हुरमी अयंत जे सिलेबस रई, नीम एरकादर अयंत खीरी अरा जे डंडी रई, अदी ती इदिन अयंग नू बरचकी रई, हुरमी ती चिचका रई। इद एकासे एकासे रई, खीरी नू जे रई रोपना अरा टरे अरा ताका फुली अरा इजो गही कपड़े खोटरा। तो ई जे रई, ई खीरी ती इदिन मेन्ता मेन्तारो हुरमी नू। ग्रुप A नू हूँ बरो, ग्रुप B नू हूँ बरो, अरा ग्रुप C नू हूँ बरो। तो एकादिन रई, निमा गे खीरी एक बार एरना लगना रई। एरके लोके। अच्छा, इदिगी जे रई मेन्ता रई तेंगते काला लक्कादन, नाम एरते काला ती। एकासे एकासे एन्दरा नन्ना रई इदिन तो अक्कुन तेंगना, तेंगका रई हनी मुन्द नू। तेंगा लगदन। अति लघु उत्तरीय प्रश्न जे रई, इया नू जे रई सात गो क्वेश्चन मनो, अइया नू पाँच गे उत्तरा चिअना रई। इसमें सात क्वेश्चन में से पाँच का ही उत्तर देना है। ग्रुप A में क्वेश्चन नंबर 1 से लेकर 7 तक होगा, उसमें किसी पाँच का ही उत्तर देना है। अच्छा, इया नू जैसे रई, तेंगा लक्कादन, बंगस अरा रोपनस बरा बखरा गही कत्थन नेखा गुसन पेश नंजर तेंगा। बंगस अरा रोपनस जे रअनर टेरे संगे हनी जे झगड़ा झटी रहचा बंटवारा नन्ना गे, जे हनी गुसन मल मंजा, पड़हा गुसन मल मंजा, पंच पड़हा गुसन अदी फैसला मल मंजा, हने ईर एकसन चले केरर, ई मला, ई पंचायती नू मल मंजा, हने रोपनस अरा टेरेस जे रअनर, ई चले केरर एकसन, हनी गुसन पंच पड़हा गुसन। ठीक रई? अच्छा। रिझो गही आलस गही एन्देर नामे रहचा? रिझो गही आलस गही नामे रंथु रहचा। ठीक। सोमस तंग्यो एकसन कोरचकी रहचा? सोमस तंग्यो जे ताका फुली बरआ लगिया, ख़ने सोमस तंग्यो टोंका तरा केरकी रहचा, ख़ने तरा ओन्टा अंधरा तूसा गड्डी नू खतरकी रहचा। इदी उत्तरा मनो कालो अंधरा तूसा नू। ठीक है। अच्छा। कोड़ा कोड़ा नू ने रअदस? कोड़ा कोड़ा नू धर्मेस रअदस। ठीक रई, एकासे अनादि जे मुंजना मलका जे डंडी रई, आदिन रई हन्नी नू। सैता उराँवस गही टूड़का जे डंडी रई, अनादि मुंजना मलका नीनिम धर्मे रअदय बंगायो। ठीक है, तो ई डंडी ती इदिन मेन्ता बरो, एंगा लगी या ती ओन्टा ओन्टा मेन्ता निश्चित रूप से बरो। ठीक है, तो धर्मेस जे रअदस कोड़ा कोड़ा, एकसन एकसन डंडी पाड़ना हना सन बअना चैरो कोड़ा। तो कोड़ा दिशा मला, चार दिशा मला, कन कन गही कत्था बाचका रई। नीन एकसन एरा, एकत्र एरा, किय्या एरा, मइय्याँ एरा, एकत्र असानी धर्मेस रअदस। तो इदी गही उत्तरा मनो कालो धर्मेस कोड़ा कोड़ा नू रअदस। तेताली मन तेंगा लगी का पद्दा नू एन्दरा रहचा? तेताली मन एन्दरा तेंगी? पद्दा नू अखड़ा रहचा। मेत मेद अरा मुक्का मेद अम्बा दरा एका मेद मनी तेंगा। होरमा नाम अख़दत नाम कि मेद मुन्द गोटांग मनी, मेहनी मेद जे रई, आद मुन्द गोटांग मनी, मेत मेद, मुक्का मेद, अरा आलो मेद। मेत अरा मुक्का गे मंजा केरा कत्था ते एकाद बछरा केरा आलो मेद। तो इदी गही उत्तरा मनो कालो आलो मेद। कोरंजो गही संगे बक तेंगा। तो कोरंजो गही एन्दरा मनो? कोरंजो गही संगी बक मनी कोरंजो मदगी। तो इदी मदगी उत्तरा मनो कालो। ठीक रई? तो एन्ने अक्कुन ई जो हनी 100 गो सवाल जो मेन्ता रई, 100 गो मेन्ता रई, एन पंचे गोटांग गे इदिन उत्तरा चिअना रई। ठीक रई? एन्ने लेखा दिम बरो, एकादम जरूरी मला इदिन बरो। अच्छा, ग्रुप B नू एरोत, B नू एरोत। ग्रुप B जे रई इया नू 30 से 50 शब्द नू चिअना रई, मतलब हनी 3 से 5 लाइन नू उत्तरा निमा गे चिअना रई इदी गही। अच्छा, इय्या नू एन्दरा रई, रोपनस अरा टेरेस एकासे नना ओना लगियर तेंगा। तो रोपनस अरा टेरेस एड़ो झनर भैर रहचर, ईर भैर एड़ो पद्दा नू रआ लगियर, संगे संगे ओना मोख़ा लगियर, संगे संगे ख़ल्ल उखड़े नना लगियस, बंगस एकासे नना गे बआ लगियस, तेंगा लगियस, अन्ने लेखा ईर नना लगियर। ठीक रई? तो ईर गे इदिंग इदी गे उत्तरा रई, इदी ख़ीरी नू इदिंग रई कि ई दुनो गोटे नू झगड़ा मनी काली, झगड़ा एन्दरा मनी, टेरेस जे रअदस आस हिस्सा बेद्ददस, एन्देर गे आस गही परिवार जे रई सन्नी रई, और रोपनस गही यानी परिवार कोहाँ रई, तो आस गे लग्गी कि जे कमाई बरई हुरमी रोपनस दिम मोख़ा लक्कादस। ई बात रई ईर गही बंटवारा नन्दस। बंटवारा नन्दस, अरा यानी पंचायत नू मल मनी, पंचायत नू फैसला मल मनी ख़ने चले, हने असन हनी पंच पड़हा नू चले कानर, गारा पड़हा नू कानर, गारा पड़हा नू हनी जे कत्था बंटवारा ननी, ख़ने टेरेस हनी खिसारदस चले कादस, हनी कचहरी नू, कचहरी के जवाब हनी जे फैसला मनी, ख़ने पंचायत के जरा से हनी पड़हा गे रई आद खिसारना काना, ख़ने आसिन जुदा नना चिअना, ख़ाड़ना चिअना। तो ख़ाड़ना चड्डे ती ईस हनी उन्दुल आस गुसन टेरेस गे एड़पा नू हनी खलबर बरनर अरा ख़ाड़ना ले होनर। ख़ने अक्कुन आस गे मदद ने ननो। तब फिर इसके बाद अदी गे जे आली रई कुजरी, टेरेस गे कुजरी आली रई आद समझदार रई, आद काली दरा पंच पड़हा ती हनी गारा पड़हा ती आद माफी नी, दरा फिर समझी बुझी के एन्ने मला एन्ने लेखा रई, तब फिर इसके बाद आद सपड़ानर गुट्ठी, आद दरा फिर आर हुमा मिली जुली के फिर कानर थाना नू, थाना नू कानर दरा फिर असन चोरर धरनर कानर, जे खलबर आनर आद धरनर कानर, आ फिर ख़ोख़ा नू ओन्टा हनी TOP थाना जे रई आद असन हनी पद्दा नू खुड़री काली, होरमी पहले लेखा जे रई मुन्द लेखा मनी काली। इदिंग इय्या नू ख़ीरी रई। अच्छा, अक्कुन नाम अगुवारोत मेन्ता रई सोमस, मेन्ता रई सोमस गही तंग्यो एकासे केच्चा केरा, तेंगा। सोमस गही तंग्यो एकासे केच्चा, ई तो नाम हनी ताका फुली जे ख़ीरी रई, इय्या नू तेंगका रअदत, बाचका रअदत इय्या नू, कि सोमस ख़द्दस रअदस, आस गे तंग्यो हनी काली हनी टोड़ंग तरा हनी अड्डो ठे मेन्ता गुट्ठी काली अड्डो खापा किरकी रहचा। ते किरना बेड़ा नू एकासे हनी इदा अंधरा तुसा रहचा, एकसन आलर अम्मु गुट्ठी मला ओना लगियर गुट्ठी, आ तुसा गड्डी नू दिया खतरी काली। आ खतरी काली, फिर अइय्यन तोंटा नेर्रे रई अदिन परमीची। त हनी नेर्रे एकासे छुड़वाना गुट्ठी अरा फिर अदिन ओथना, दरा एड़पा अंदरना, एड़पा अंदर ते आद मने इलाज नन्ता होना काना डॉक्टर सन, डॉक्टर सन होते होते आद मुंजरी काली। ती इदिंग इय्या नू ख़ीरी नू तेंगना रई ने कत्था। ठीक नी? अगुवारोत अक्कुन रिझो गही कोहाँ तंगदस गही एन्देर मंजकी रहचा। तंगदस मतलब तंगदा रहचा, सॉरी। रिझो गही कोहाँ तंगदा गही एन्देर मंजकी रहचा। अरा तंग्हा आलस एन्देर नंजस। रिझो गही तंगदस मतलब मनो तंगदा रहचा, तंगदा रहचा, अदी गही एन्देर मंजकी रहचा। रिझो गही जो कोहाँ तंगदा रहचा, अदी गही नामे रहचा रासी, अदी गही पुरुथाया मंजा केरकी रहचा। पुरुथाया मंजा केरा ख़ने ई तम्बस रहचस हनी भक्तर गुसन केरस गुट्ठी, दरा हनी मंदर गुट्ठी नन्ताचस, झाड़ फूँक नन्ताचस, दरा एरियस के कसम ठीक ठाक मनो, लेकिन आद अन्ने लेखा ठीक मला मंजा। अच्छा, अगुवारोत अक्कुन पुना मेन्ता ता कालोत। इय्या नू टुड़का रई, मलदव आलर एकासे मन्नर। ठीक रई। तो जे हनी जस्टिन एक्कस गही जो हनी ख़ीरी रई, हनी लूर, हनी डंडी जे रई लूर, जस्टिन एक्कस गही अइय्या नू तिचका रई कि मलदव आलर एकासे मन्नर। ई पत्त नू जस्टिन एक्कस एन्दरा तेंगका रअदस, इदिन तेंगना रई। तो ईस तेंगकादस हनी कि बिड़ना उल्ला कीबा पखना, कटनी घड़ी चेंप, एन्ने मन्नर मलदव आलर, ओजनुम ख़ेनर एंव खेप। इदिन ईस तेंगकादस कि जो आलर रअनर मला, एकदम लग्गो कि हाँ, बहुत बढ़िया आलर रअनर, एकदम पूरा मलदव आलर लग्गो, एरना तो लग्गे कि बहुत बढ़िया आलर रअनर। एकासे आलर गे एकदम पूरा बिड़ना लग्गी, अरा बारे अगर बर्फ गुट्ठी ख़क्खरई, ठंडकपन ख़क्खरई अन्ने लेखा। लेकिन आर रअनर बहुत बदमाश आलर लेखा। एकासे कि हनी कटनी बेड़ा नू चेंप पुंगी ची होले कोनो फायदा मल्ला, बल्कि आद नुकसान दिम मनी। होरमा चेंप बेद्दना, चेंप बेद्दना। पहें कटनी बेड़ा नू ख़क्खरो कालो चेंप ख़क्खरो होले कोनो फायदा मल्ला। अन्ने लेखा दिम ईस तेंगकादस कि मलदव आलर कटनी बेड़ा नू चेंप लेखा रअनर। अच्छा। हाँ, अगुवारोत अक्कु नाम नन्ना आलर एकासे एथरनर अरा आर गही नलख एन्दरा मनी तेंगा। ई तेंगकन अक्कुन मलदव राज। इद एन्ने लेखा दिम रई तो, अच्छा, अच्छा। नन्ना आलर, ईद नता ती चिचका रई। नन्ना आलर जे, नन्ना आलर मतलब बअना गे सनी जी, जस्टिन एकासे गे दिम के, ईद नता टीप ती चिचका रई। नन्ना आलर नेकन बाचकनर। एरा जैसे कि खटवर खुड़, खट्टा खुड़ जे रअनर, आर गे कत्था बाचका रई। आर गे कत्था बाचका रई कि आल एकासे मन्नर गुट्ठी। तो नन्ना आलर एरना नू बढ़िया मन्नर, कत्था नू बढ़िया मन्नर, लेकिन भितरे आर गे नू दगा मनी। आर बान कत्था नू दव मन्नर, लेकिन आर बहुत खराब आलर मन्नर आर। इदिन एन खीरी नू तेंगका रई, टेंडी नू तेंगका रई। अक्कुन हने जैसे तेंगना रई कि किया चिचका, किया चिचका बई तुर्रा। इया नू हनी एन्दरा मनो इदी। इदी गे एरा, हनी टी इदी गे, ई जे बई तुर्रा चिचका रई, इदी गे अर्थ तेंगा दरा दी निमा गे तेंगा, निमा गे वाक्य कमना रई। तो इदरा अल्ला उज्जना एन्दरा मनी। अल्ला उज्जना मनी कले कि एन्ने आलर गे कुद्दा कुद्दा ओन्नर मोख़नर। कमवाना टमवानर है मला, आर सन्नी ओन्नर मोख़ोर, आर दसनी ओन्नर मोख़ोर, अन्ने आलर बअनर, अन्ने लेखा उज्जना अदिन बअनर, अल्ला उज्जना। काहे अल्ला ओन गुसन ओनी मोख़ी, फिर अत्रा इत्रा काते बढ़ते रई। आद ओन दिग ओन गुसन थया मला मनी अदिगे। इदिन के टट नखरना। तो इदिन अल्ला उज्जना। तो इदिन बकपुन एकासे कमोत कि राजूस एन्दराम नलख मला नन्दस अरा अल्ला उज्जना लेखा रअदस। ठीक है? अच्छा। एड़पा खोटरना, अक्कुन जे हनी रई एड़पा खोटरना एन्दरा मनी। तो एड़पा खोटरना मतलब जे कि एकअम एड़पा गे बंटवारा मन्ना काना। ठीक रई, इदिन बअनर एड़पा खोटरना। एकासे रई कि भंडा खोटरी काली होले दुई फाक मनी काली, ढेर बग्गे फाक नू मनी काली। अन्ने लेखा दिम इदिन नू रई एड़पा खोटरना मतलब आलर गे दो भाग, दो भाई रहचा, दो ठो चूल्हा मंजा गे, तो इदिन बअनर एड़पा खोटरना। तो इदिन हनी बआ ओंगदत कि सोमस अरा मंगरर इदिन नाम बआ ओंगदत कि विनय अरा राम एड़ो गोट्टर तंग्है मझी नू लड़चर नखरर धड़ एड़पन खोटिया चिच्चर। अगुवारोत अक्कुन पुना क्वेश्चन पुना मेन्ता तरा। अच्छा। संगी बक तेंगा इदिगी। ई बक जे रई इदिगी नमा गे संगी बक तेंगना रई एन्दरा एन्दरा मनो। एन्दरा हनी इदिगी रई। तो एते कालोत नाम कोड़ा। तो कोड़ा गही संगी बक एन्दरा मनो, कोड़ा गही कूची। कोड़ा गही कूची। लवना गही पसना। नेला नेलबेंजा। जतरा सेंदरा। ठीक रई? एन्ने लेखा इदिगी हनी संगी बक इदिगी। एका बक संगे संगे हनी बरई, एकासे नाम हनी एकअम कत्था नन्दत होले, अदी एड़ो झन बक जे रई अदिगी कोनो मतलब मला, पहें संगे संगे उइना दरा दिम एकअम कत्था नन्नर गुट्ठी। इन्ना नेला, काला बरा, एन्ने लेखा जे बक मनी अदिन संगी बक, मने जोड़ीदार रअनर इदन ओटर। अन्ने लेखा बक जे मनी अदिन संगी बक बओत। अच्छा, पुना मेन्ता तरा कालोत। टेरेस गही कचहरी काना कत्था अरा नलख तेंगा। टेरेस जे रअदस आस कचहरी एन्देर कादस, आस कादस गारा पड़हा गे फैसला जे मनी। आस गही पसंद मला बरई। आस कोड़े मल लग्गिया, ख़ने आस अदी खिलाफ नू कचहरी नू कादस डिग्री नन्ता गे। वकिलासन धरदस, अरा हनी कचहरी नू कादस डिग्री नन्दस। एन्ने नन्ना ती जो कचहरी रई, टेरेंस गे हनी डिग्री मनी काली, अरा जो गारा पड़हा रई अदिगे जुर्माना ननी। ठीक है। अच्छा, अगुवारोत अक्कुन। सोमस गही एड़पा नू होरमर एन्देर गे चींख़नर, अरा असन सोमस गही नलख तेंगा। ईद अख़ा लक्कादर कि सोमस हनी तंग्यो रहचा, तूसा, अंधरा तूसा जे रहचा, अइय्या नू खतरा केरकी रहचा। अदी ती नेर्रे असन परमी अरा आद मुंजरा केरा। तो मुंजरना ख़ोख़ा नू अदिन एड़पा अंदरनर। एड़पा अंदरना ख़ने होरमी दुख भरा कत्था रई, पूरा दुखे हनी जिया ता कत्था रई ख़ने होरमर चींख़नर ओलख़नर। इदिन इदिन होरमर हनी सोमरस गही तंग्यो मुंजरी काली ख़ने होरमर चींख़नर। तो इय्या नू हनी सोमस गही नलख रई, तो सोमस एरदस तंग्योन ख़ने आस बादस कि आयो बेडरकी रई, एका बारी चो, एका बारी चो एन्ने लेखा बादस कि बेडरकी रई। फिर अदिन हनी होरमर बानर कि नीन एन्देर गे चींख़दय, ख़ने होरमर बानर कि मला मल चींख़दम, ख़ने नू कोड़चा केरकी रई, गरदा ख़ने ख़ंजलख़ो उरखा लक्की रई। अरा फिर बा हनी आस बादस के हनी आयोन एमते एरदस, अरा एमना गे अदिन, अदिन माड़ा गही गड्डी नू होनर कानर। ख़ने आस बादस के हनी अंग्यो जे रई, आद धर्मेस काला लक्की रई। अच्छा, अगुवारोत अक्कुन पुना मेन्ता तरा। रिझो तंग्है नहियर एन्देर गे अम्बी दरा काली तेंगा। इय्या नू रिझो जो खीरी रई, रिझो गही कपड़े खोटरा। इय्या नू जे हनी खीरी रई, रिझो जे रई तंग्है नहियर नू रई, आद बड़ बढ़िया ली मनी। दरा आद ससुराल काली असन हूँ तंग्है आलस हूँ कोड़े मनदस, ख़द्दर हूँ मन्नर, ख़द्द मुंजरी काली, तंग्है आलस हूँ मुंजरदस कादस। पहें आस असन हनी ससुराल नू रआ हेलरी, रहना पत्त नू दिम तंग्है बैलस अदस आस मलदव आलस मनदस। अदी संगे मलदव नलख नना बेद्ददस। ख़ने आद चली काली नहियर। नहियर नू तंग ददा बगर, तंग बा बगर असन इनर। त हनी रिझो गही जो तंग नासगो रहचा, अदी संगे पटरी मला उक्की, तंग नासगो आरिन इय्या मला बेद्दी, ख़ने सत्त सिढ़ा कत्था बाचका कुद्दी। ख़ने आद चली काली अम्बी दरा तंग ख़द्द बगरिन ईटा भट्टा। ईटा भट्टा ती बरी दरा रई, असन रई दरा अख़ी काली कि भई अगर एड़पा मला मनो एंग्है, होले कोनो थया मल्ला। ख़ने आद नन्ना आलर संगे चली काली, तंग्है ख़द्दरिन हमेशा हमेशा के लिए अम्बी ची। एन्ने ननी। रिझो तंग्है नहियर अम्बी दरा चली काली आद। आद नन्ना आलर संग चली काली, ताकि असन उज्जो बिज्जो दर्रो। अच्छा। अक्कुन रई पुना मेन्ता ता बरोत। नता टीप गही मूली कत्था तेंगा। एरा अख़ा लक्कादर, ई जे नता टीप जे रई, जस्टिन एक्कस टूड़कादस। ई टीप नू एरा इदिगही मूली कत्था इदिगही रई, कि जस्टिन एक्कस ई टूड़ेस बाचकादस, कि हनी ओन्टा पेल्लो रई पद्दा नू। संगे संगे रहचर आर, पेल्लो संगे संगे रहचा परदिया। दरा आद सुन्दराही मंजा, आद सपड़ारका कुद्दी, आद बढ़िया से रई, आद बीनको लेखा बिलची। पहें आद सन्नी बेड़ा नू एन्ने लेखा मल रहचा, सत सिढ़ा रहचा, पहें मुस्सो लक्का रहचा, पहें आद कोड़े मंजा केरा, अक्कुन बढ़िया एथरा लक्की रई, सुन्दराही एथरा लक्की रई। आद पेल्लो जे रहचा, आद टूड़ुसिन खूब एरा लगिया उठी। पत्तारा लगिया हूँ। टूड़ुस गे ख़ोख़ा ख़ोख़ा मना लगिया। आद टूड़ुस एड़ा खापा काला लगिया, ख़ने आद हूँ काला बेद्दा लगिया। आद उन्दुल ता कत्था मल्ला, ईद हुरमी उल्ला ता कत्था रई। तो ई जे पेल्लो जे रहचा परदिया ख़ने काया नू फुरनारकी रहचा। अरा आद एरा गे हूँ कोड़े एथरा लगिया। पहें आद सन्नी बेड़ा नू तो टूड़ुसिन पसदा लगिया, पहें परदका ख़ोख़ा नू एन्ने लेखा मल रहचा। आद भले पढ़चा लिखचा ले होचा, पहें लूर मल धरचा आद। आद टूड़ुस मल पसदा हेलरा परदना ख़ोख़ा नू। ख़ने आस बादस इदिन बाना कत्था बादन चिदन, ख़ने आस अदिन समझादस बुझवादस, टूड़ुस ज्यादा अदिन समझादस बुझवादस कि भे नन्नर गुसन अमा काला, आर कोड़े मला मन्नर गुट्ठी, तंग्हा आला तंग्हा दिम मन्नर, लेकिन आद मला बुझरी गुट्ठी, भले पढ़चा लिखचा लेकिन लूर मला धरचा। ख़ने इया नू इदी टूड़ुस बादस गुट्ठी कि भाई ढेर समझादस मला समझारी, ख़ने बादस कि अरे बाना कत्था रहचा ख़ने बाचकन चिचकन, मल बाना होले, मल बाना लेखा कत्था रहना चुपेंग रोम धेकल, नीन एंग्है जुड़ी तलदी, ख़ने बादन, नीन एंगन जुड़ी बादी, ख़ने निंगन एन बआ लक्कादन, ख़ने आद बादस कि समझाना लेखा रअदी, ख़ने समझा लक्कादन, मल समझाना लेखा रअना होले मला बओन धेकल, डहरे एको आलर निकिर थोड़े बानर एन्दरा हिकी हूँ, आरिन ही बानर नेकन आलर चोन्हा नन्नर। केबोर हूँ आरिन ने चोन्हा नन्नर। त आदिन समझाना बुझवाना कत्था इया नू तेंगका रई। अच्छा, मुंजरना बेड़ा नू जे हनी टीप रई, इद हनी कत्थटूड़ जे रई, कत्थटूड़ भगवान बिरसा मुंडस मइय्याँ रई, पहें ई जे रई हनी बरो महापुरुषर मइय्याँ बरो, चाहे भगवान बिरसा मुंडा मना, चाहे टाना भगत मना, चाहे कार्तिक उराँव मना, ईर मइय्याँ दिम बरो। हो सके बरा ओंगे नेखा मेन्ता कि निंग्है मने ती निकिम महापुरुषर मइय्याँ टीप टूड़ा। ठीक है, या फिर सामाजिक संस्कृति मइय्याँ बरो, या पर्व त्योहार मइय्याँ मनो। तो एन्ने लेखा नीम टीप टूड़के चिके। अइय्यन हुरमी ती मुन्द नू चिके, महापुरुषर जे नेखा नामे चिचका रओ आर गे जनम एकसन मंजा, पद्दा एकसन रहचा, आस एकसन पढ़चा लिखचस या जिनगी नू एन्देर नंजस, दरा समाज के लिए आस एन्दरा नलख नंजस, इदिन टूड़के। और आस गही जिनगी ती एन्दरा सिखरा गे ख़क्खरा लक्की रई नमा गे, अदिन तेंगना रई इया नू। लेकिन ती इदिन बग्गे वीडियो मनो कालो होले, कोहा मनो कालो होले, अपलोड नना पोल्लोन। ठीक रई, मुंजदन लगभग लगभग जितना हनी सार रई, अदिन तेंगकादन चिचकादन, लगभग लगभग नीम इदिन ननके लोके। ठीक रई, लेकिन ती मुंजा लक्कादन।